बरौली में एगो क्रांति आ गई बा कि 25 साल वाला दोनों आदमी के सत्ता के उखाड़ फेंके के बड़ा कमी ई बा कि विधायक जी बरौली के विधायक हो करके अब पटना में जाके कि अब की बार शाह आलम भाई के जौन बा कि पूर्ण से बहुमत से यहाँ जौन बरौली के विधानसभा से जिता के और विधानसभा में नमस्कार, हम बने अमरजीत कुमार गिरी। रहुआ देख रहा बानी भोजपुरिया झकोरा। अभी हम बानी बरौली में और बरौली में बहुजन समाज पार्टी के आज कार्यालय के उद्घाटन भइल बा। ए मौका पर पार्टी के प्रदेश प्रभारी भी मौजूद बानी और बरौली विधानसभा के भावी प्रत्याशी शाह आलम भी हमारा साथ में बानी। तमाम बात पर चर्चा हुई, बहस हुई शाह आलम जी से। सबसे पहला सवाल शाह आलम जी ई बा कि चुनाव जौन बाकी बहुत नज़दीक बा, कोरोना वैश्विक महामारी बा, हमने के हाल फिलहाल बाढ़ आपदा भी देखनी है सन। इस समय पर कितना अपने आप के मजबूत शाह आलम बरौली में देखतनी? बिल्कुल हमनी के मजबूत बानी सन। हमनी के स्नेह जौन मिल रहा बा समाज से, जौन लोग के बीच में हमनी के जात बानी सन और लोग के जौन स्नेह और प्यार मिल रहा बा, साथ मिल रहा बा, उसे तो पूरा भरोसा बा कि हमनी के ए पारी के चुनाव जौन बा एजा बीएसपी ही झंडा गाड़ी। अच्छा, बीएसपी झंडा गाड़ी। सबसे बड़ा मुद्दा शाह आलम के बरौली में का दिखाई देता? देखिए, सबसे बड़ा मुद्दा तो बरौली में हम तो ये देखत नहीं कि शिक्षा के मुद्दा बा, स्वास्थ्य के मुद्दा बा, एजुकेशन के मामला में हमनी के बच्चियन खातिर जे कोनो एजुकेशन खातिर कोनो व्यवस्था बा रुआ देखले बनी। कोनो भी सरकारी स्कूल होके, कॉलेज होके, मेडिकल कॉलेज होके, इंजीनियरिंग कॉलेज होके, पॉलिटेक्निक कॉलेज होके, ये सब चीज़ कहाँ बाटे? रोजगार कहाँ गए? देखिए, रोजगार तो जाहिर सी बात बा, रोजगार कहाँ गई? रोजगार तो मंत्री हमार मोदी जी कहले रहनी देश के प्रधानमंत्री हुई, हमरो प्रधानमंत्री हुई, राउरो प्रधानमंत्री हुई, हर आदमी के प्रधानमंत्री हुए के हुई, लेकिन कहले रहनी कि इतना रोजगार देव और ओकरा जौन बा 100 गुना रोजगार पर डे जा रहल बाटे। रुआ ये बताई कि रोजगार देवे के नाम पर अब का हो रहल बा? हम देश ना बिके देव, हम देश ना झुके देव, हम डेली देश के संपत्ति के जौन बाटे प्राइवेटीकरण करतानी, डेली बेचते बानी। तो ये सब चीज़ जौन बाटे कथनी या करनी में बड़ा फ़र्क होकेला भाई जी। लेकिन दूसर का चीज़ हम एगो और ही चीज़ कहे के चाहेब कि रो बेटी बचाओ बेटी पढ़ाओ के भी नारा लगैले रहनी। आज देखी कि पर डे कहीं ना कहीं बलात्कार के शिकार हमार बेटी हो रहा बड़ी सन। ये एक सबसे बड़ा समस्या बाटे। विधि व्यवस्था हमने के सबसे बड़ा समस्या बा। हम काहे नहीं कि विधि व्यवस्था के सुदृढ़ करत, हम काहे नहीं कि एजुकेशन के सुदृढ़ करत, हम लोग के शिक्षित नहीं की करत। प्राइवेट सरकारी स्कूल में चल जाई, मास्टर लोग से कौन काम करावल जाता? मास्टर लोग के काम पहले पढ़ाई करावे के हटे और मास्टर लोग से कौन काम करावल जाता भाई? मास्टर लोग के बीएलओ के काम दे दिया जाता, मास्टर लोग के जाके कोरोना में ड्यूटी करावल जाता, कोविड-19 के ड्यूटी करावल जाता। मास्टर लोग के काम जौन बाटे उहे काम करावल जाओ तो बच्चा सन के जौन बा शिक्षा के क्षेत्र में विकास होई, शिक्षा के क्षेत्र में वो लोग पली बढ़ी, आगे बढ़ी। तो आज जौन बानू सरकार के जो नीति बाटे डबल इंजन के सरकार के, वो सरकार ही चाहती है कि हम सरकारी स्कूल में पोशाक दे दी फ्री में, खाना दे दी फ्री में, हम फ्री में वो लोग के किताब दे दी फ्री में, सब कुछ दे दी, लेकिन जौन पढ़ाई बानू वो बच्चा लोग के वंचित रखी, वो लोग के अंधकार में रखी ताकि वो लोग के अपन बुद्धि विवेक ना होके और अपना बुद्धि विवेक के इस्तेमाल करके वो लोग आगे ना बढ़े। और पीछे पीछे वो टाइप के नेता लोग के घूमत रहे जो जात पात करेला। हमार पार्टी जात पात वाली पार्टी ना ही है। हमनी के सर्वजन हिताय सर्वजन सुखाए वाला हमी सन पार्टी और हमनी के सर्व समाज के लेके चले वाला हमी सन। और हमनी के पूर्ण विश्वास बा कि हमनी के जनबा ये नीति के सिद्धांत के हिसाब से अभी जौना तरीका से युवा वर्ग के साथ मिल रहा बा, जौना तरीका से आज जनबा वृद्ध लोग भी या गार्जियन टाइप के लोग आ रहल बा, ये बिल्कुल ही जब कभी भी कोई गलत काम होकेला तो ओकरा विरुद्ध का होकेला, एगो रिवोल्यूशन आवेला, एगो क्रांति आवेला। ए बरौली में एगो क्रांति आ गई बा कि 25 साल वाला दोनों आदमी के सत्ता के उखाड़ फेंके के बा। लेकिन क्रांति आ गई बा, युवा साथ में बड़े शाह आलम के। लेकिन सबसे बड़ा सवाल शाह आलम जी रहुआ खुद सोच के देखिए कि बरौली सहित पूरा गोपालगंज सहित बिहार सहित पूरा देश में एक एगो सबसे बड़ा समस्या बा रोजगार के। युवा तो रउरा साथ में बढ़े, लेकिन युवा के रोजगार देवे खातिर बरौली में शाह आलम के का रोड मैप बा, ये हम जाने के चाहते। देखिए, सबसे बड़ा बात बा, हम एजुकेशन के बात कहनी है
एजुकेशन जौन बा हमनी के पर डे जौन बा ओकरा के सुदृढ़ करके आ युवा के रोजगार देखी कोनो भी चीज़ जौन बाटे आदमी जब पढ़ेला तो हर आदमी के रुचि जौन बा नु अलग अलग विभाग में होखेला। रउआ एगो 3 इडियट फिल्म देख ले होखे, उइमे जौन बा एगो बहुत अच्छा तरीके से समझावे के प्रयास कइल गेल बा कि जौन बच्चा के रुचि अगर मेडिकल करे के बा तो ओकरा के जबरदस्ती इंजीनियरिंग मत कराई, और जौन बच्चा के इंजीनियरिंग करे के मानसिकता बाटे ओकरा के जबरदस्ती मेडिकल करे खातिर मत थोपी। और रोड मैप का बावे जे मतलब कि कम पढ़ल लिखल बा जे रोजगार करे के बा। अभी देखिए कोविड-19 में बहुत लोग बाहर से आइल बा अपना गांव में बेकार पड़ल बावे, जौना के चलते चोरी के और छोटा मोटा घटना लूटपाट के बढ़ गल बा अपना क्षेत्र में। तो कहीं ना कहीं लोग के लगे रोजगार रही तो ये सब घटना ना घटी क्षेत्र में। तो का कहें और रोड मैप हम जाने का चाहते हैं, बरौली विधानसभा के जनता जाने का चाहता शाह आलम। बिल्कुल बिल्कुल एकदम सही बात रुआ पूछनी है। हम तो रुआ के बिल्कुल एगो चीज़ प्रमाण भी दे देम, अगर वो आवश्यकता हुई तो हमरा से वीडियो ले लेब। जन जीवन हरियाली के एगो कार्यक्रम चलता नीतीश जी के, है ना, डबल इंजन के सरकार के कहली, तो उइमे जौन बाटे जितना पोखरा ओखरा के सौंदर्यीकरण करता लो उइमे जौन बा आज जौन बा जौन विदेश बाहर से जौन हमार गरीब लोग आइल बाटे आज भुखमरी के कगार पर बा, आ सौंदर्यीकरण के नाम पर रउआ ट्रैक्टर से ओकरा खुनवाओ तनी, रउआ जेसीबी से खुनवाओ तनी। अपन रोड मैप ना बताएं, हम बताएब काहे ना बताएब, रुआ खुनवाओ तनी। सबसे पहले रुआ हम आपन जो रोड मैप बा रुआ सत्ता अगर हाथ में आयल तो युवा को रोजगार हम लोग देंगे। हम युवा के रोजगार देवे खातिर हमने के ही बनी सन जौन हमार जौन एगो विधायक के जौन ये होकेला जौन पावर होकेला जौन क्षमता होकेला अपन पूरा क्षमता लगा करके हमने के एकरा के कल जाए। दूसर का चीज़ कि बरौली विधानसभा में जौन भी कुरीति बाटे जौन भी लोग प्रताड़ित होता या जौन तरह के भी परेशानी होता हम ओकरा के असेंबली क्वेश्चन करब। हम ये दूगो विधायक लोग चुपचाप बैठल थोड़े रहे, हमरा बैठ के नहीं के रहे के हमरा आवाज़ उठावे बा सदन में, वो सदन के हम सदस्य बनेब आ सदन के जो सदस्य होकेला नु ओकर हक होकेला कि ओइमे आवाज़ उठा सकता। अगर वो आवाज़े ना उठाई तो ओकरा के जितावले से का फायदा बाटे। 25 साल से तो रउआ लोग देखते बनी, तो हम युवा के रोजगार खातिर आवाज़ उठाएब, हम शिक्षा के व्यवस्था के सुदृढ़ करे खातिर आवाज़ उठाएब, हम स्वास्थ्य व्यवस्था के सुदृढ़ करे खातिर आवाज़ उठाएब, और जितना भी जौन कुरीति बाटे ओकरा के दूर करे खातिर आवाज़ उठाएब, और कोनो भी तरह के जौन बा परेशानी बा वो जौन हर परेशानी के समस्या के समाधान। लेकिन ऐसा आलम जी एगो और सवाल हम रउआ से पूछब कि देखिए कि अभी जौन बरौली अपन विधानसभा में जात पात के नाम पर भड़का के राजनीति होला, ये स्थिति में रउआ कहते नहीं हम झंडा गाड़े बरौली में, ये स्थिति में रउ झंडा कहाँ तक पहुँची का गाड़ पाए? हाँ बिल्कुल, जात पात की राजनीति बिल्कुल जात पात के राजनीति जौन बा एगो चीज़ जब जान ली कि आज के डेट में कोरोना में जौन पैदल जे लोग चल के आइल है, आज ये बेरोजगार हो रहल बा, आज ये भी आदमी अपना मतलब भूखमरी के कगार पर बा, का ओकरा अब जात पात दिखाई देत हुई, ओकरा रोटी दिखाई देत हुई, वो आदमी कभी भी अब जात पात पर ना जाई। लगता कि अब जौन ये महामारी सब कोई के आँख खोल दिला बा, रोड़ा बुझाता बिल्कुल महामारी आँख खोल दी। या दूसर का चीज़ बा कि पूरा सृष्टि के रचयिता एके गो बाड़े जो ऊपर विराजमान बाड़े, उनका के केहू अल्लाह कहेला केहू भगवान कहेला। अगर वो दूगो रहित लो नु तो समझ ली कि हम रउआ राउर शरीर के बनावट आ संरचना दू तरह के रहित, दूगो सूरज रहित, दूगो चांद रहित, दूगो धरती रहित, दूगो आसमान रहित, वायुमंडल भी दूगो रहित, लेकिन सब चीज़ एके गो बाटे क्योंकि ये पूरे ब्रह्मांड के रचयिता एके गो बानी, उहे के सृष्टि के चलावतनी। हमनी के ये चीज़ रौरा ब्रेक कर पाए जौन है समीकरण बा जौन हिंदू मुस्लिम दलगत जौन समीकरण बरौली विधानसभा में देखता होता आदमी 30 साल 40 साल से, ओकरा के का शाह आलम 2020 विधानसभा चुनाव में ब्रेक कर दें? देखिए सबसे पहले माउंट एवरेस्ट के देख के बहुत लोग हरक जात हुई कि पर हम के तो चढ़े बड़ा ऊंचा बाटे, लेकिन माउंट एवरेस्ट पर चढ़े वाला आदमी जे सोचल उ चढ़ गई। तो हमनी के बुलंद हौसला बा, अब हर जौन बा बहुजन समाज के सर्व समाज जौन बा हमन के साथ दे रहल बा, तो हम जौन बा पूर्ण विश्वास में बानी सन हमनी के पारी हमनी के झंडा गाड़ब सन। ए पारी जात पात के राजनीति कहीं ना होई, आ कोनो जात पात फैक्टर केहू के काम ना करी, ए पारी विकास के फैक्टर काम करी। ए पारी जे जैसन कैले हुई नु जे जौन बोले हुई उ काटी। बहुत बहुत धन्यवाद। शाह आलम जी रनिया कहते जे जौन बोले हुई उ काटी, और आपकी पार बहुजन समाज पार्टी जौन बा झंडा गाड़ी बरौली विधानसभा में यहाँ के बहुत हौसला और मुस्कुराते हुए यहाँ के कहते कि कहीं ना कहीं एगो कॉन्फिडेंस बा यहाँ के मन में यहाँ के कि हमनी के जौन पार्टी बा उ झंडा बरौली विधानसभा में गाड़ी, और एगो क्रांति आई, एगो बहुत बड़ा परिवर्तन आई। कहीं ना कहीं यहाँ के मुस्कुराहट जौन बा कहीं ना कहीं संकेत दे रहा बा। हमरा संगे बानी प्रदेश प्रभारी कुणाल किशोर जी बानी, का कहे मेरे बा का मन में चलता? हमने यहाँ आज शाह आलम जी के कार्यालय के उद्घाटन भइला। यहाँ के तो बहुत पहले से ये क्षेत्र खातिर नया चेहरा नहीं थी, हमेशा हर तरह से यहाँ के लागल रहनी, समाज के बीच में हर सुख दुख में शामिल रहनी।
तो निश्चित तौर पे जौन अभी लोग के मिजाज बा जौन यहाँ लौकता और जौन क्षेत्र में रुआ देख सकेनी महसूस कर सकेनी, निश्चित तौर पे हमने यहाँ झंडा गाड़म से शाह आलम के यहाँ से हमने सदन में भेजम से विधान कुणाल किशोर जी, कहीं ना कहीं परिवर्तन के लहर, कहीं ना कहीं परिवर्तन के बाद समाज में, सोसाइटी में, कहीं ना कहीं बाजार पर, चौक चौराहा पर सुनाई देता। लेकिन कैसे मान के चलो जाओ कि बहुजन समाजवादी पार्टी रउरा के बता दी कि बरौली में हमेशा दलगत राजनीति होला, बहुजन समाजवादी पार्टी जौन बाकी झंडा गाड़ पाई, का लागत रउरा क्षेत्र में रउरा घूमतनी देखतनी, का मन में चलता? ना निश्चित तौर पे जौन भी आज तक होत रहल बा बरौली में, चाहे गोपालगंज में रउआ देख ली, चाहे पूरा बिहार में रउआ देख ली, जौन भी आज चल रहल बा आ जौन मुल्क के आज हालात बा, जौन वातावरण बा, जौन जहर घोर देहल गइल बा, आम जनता सब देखता। आम जनता इहो देखता कि कितना लोग तपती दोपहरी में पैदल दिल्ली से रोड नापत 1000 किलोमीटर पैदल चले। तो गरीबी अमीरी चाहे जौन धर्म के बाद राजनीति, उससे ऊपर उठ के आदमी देखता कि आज हमार भला के कर सकेला, कौन पार्टी हमार भला कर सकेला आ कौन क के देखैले बा। यहाँ से यहाँ के बात कइल जाओ अगर बरौली के, तो उहो देखता कि के यहाँ से जीत के गइल आ फिर बीच में कहियो ना आइल, कौन लड़का हमारा बीच में रोज रहता, सुख दुख में हमारा बीच रहता। तो लोग ये दर्द के जरूर महसूस करता आ जरूर समर्थन दी आ समर्थन मिलता। आज जाई रुआ समाज के बीच बैठी तो रुआ सही कहनी है कि नया बयार बा, एकदम नया बयार बा आ नया चेहरा एकदम आई यहाँ से, सोचे कि नहीं थे। अच्छा, का मान के चलो बरौली विधानसभा के लोग की अबरी जौन बात उनके बीएसपी शाह आलम के टिकट देवे जाती है? बिल्कुल, उसमें कोनो तरह के ये नहीं खे। यहाँ के हमने प्रभारी घोषित कर दिले बानी जा। यहाँ जैसे पार्टी के नियम है कि प्रभारी प्रत्याशी बनावल जाला, फिर अपन चुनाव जैसे नज़दीक आवेला तो सिंबल देवला वो स्वतः प्रत्याशी वहाँ लिखल जाए। तो यहाँ के प्रभारी प्रत्याशी बानी अभी यहाँ प्रत्याशी भी होके यहाँ के बानी बहुत बहुत धन्यवाद। यहाँ के बानी अब्दुल हफीज बाबू बानी और यहाँ से भी जानल जाए, यहाँ के भी आयल बनी आज अतिथि के तौर पर बानी। अब्दुल हफीज जी, का कहें आज पार्टी के कार्यालय के उद्घाटन हो गई बा बहुजन समाज पार्टी के, का कहें, का मन में चलता? कहो कि 12 अच्छे आदमी आ रहे हैं, आगे चलकर क्या करेंगे वो तो कोई नहीं जानता है, लेकिन हम बहुत दिन से देखते आ रहे हैं, जीत के जाते हैं सब, आता ही नहीं है सब। माल बनाओ अभियान करते हैं सब, माल बनाओ अभियान, हाँ, जितने जीत के गए हैं। अब इनके बारे में कहते हैं कि क्या करें क्या न, लेकिन अभी जानते हैं कि सही आदमी है, अभी सही आदमी है। हाँ, 3 बार ऐसे ही रह गए मुखिया, 3 बार ऐसा ही मुखिया रहे। अच्छा, अब्दुल हफीज जी, एगो सबसे बड़ा सवाल बा कि रौरा के नमतुल्लाह जी के बड़ा नज़दीकी मानल जाला, लेकिन अब रौरा आइल बनी बहुजन समाज पार्टी में, शाह आलम जी के नज़दीक में, का कहें रहुआ? जे मानेला नु हमें कहीं ना, जे मानेला गलत बुझता भीड़ के संग ही बनी, बुझाते कि ना। हम गफूर साहब के बेर से बनी में के का कोई का धोइल, राजेंद्र बाबू गरीब आदमी 20,000 रुपया मिले तो 10,000 ले लो, लेकिन भाई 10,000 में काम चल जाएगा। वैसा ईमानदार हम चाहिए, वैसे भी ये भी आदमी है। रौरा अपन आशीर्वाद शाह आलम के देता नहीं? हाँ, देता नहीं, देता नहीं, हम नहीं जीती हैं, जीती हैं। यहाँ के बानी अब्दुल हफीज जी कहता नहीं कि हमारा आशीर्वाद शाह आलम के साथ में बा और वहाँ के जीते। हमरा संग बानी मुन्ना खान जी, यहाँ के एगो सामाजिक कार्यकर्ता बानी, आइल बानी जी पार्टी के जौन कार्यालय के उद्घाटन बता के। मुन्ना जी, का मन में चलता, बहुजन समाजवादी पार्टी कितना सफलता प्राप्त करी बरौली में? देखिए, हम सन के आइल बानी सन आज बहुजन समाज पार्टी के ऑफिस के यहाँ उद्घाटन रहा, तो हमनी सन के युवा बानी सन। आ 25 साल से जब से हम के होश संभलनी सन, 2 गो नेता जी के देखनी सन, आ दोनों जना जीतेला लोग हारेला लोग। आ जौन हमनी सन के बचपन में बरौली के स्थिति देखत तनी सन, आज भी वही स्थिति बा। तब हमनी सन के चाहत तनी सन के हमनी सन लगे कोनो विकल्प ना रहे युवा के लगे। अब एगो युवा नेता हमनी सन के बरौली विधानसभा में आइल बा, तो वो हमनी सन के चाहत तनी सन की युवा चेहरा लियावे के। लगता अभी बरौली विधानसभा का जनता है दोनों आदमी के विदाई करी? हाँ, जरूर, पूरा जनता सारा मन बना ले बा, ठान ले बा कि अब की बारी दोनों जना के विदाई करके जब भी इलेक्शन होला तो लोग जाने लगी बस ये 2 आदमी में इलेक्शन हुई, तीसरा कोई कैंडिडेटे नहीं के। तीसरा विकल्प क्या हो सकता बा? हाँ, जाकर के परिवर्तन हुई बरौली में। बात हकीकत रहला, कोनो बढ़िया चेहरा आवत ना रहला कोनो भी पार्टी से, लेकिन अब की बार बहुजन समाज पार्टी से शाह आलम भाई आइल बाड़न आ ओ लायक बाड़न। इनकर जो एक्सपीरियंस बा सामाजिक कार्यकर्ता बहुत पहले से रह चुकल बाड़न। हमरा सबके बानी अपन नाम बताएं। मोहम्मद दाऊद। मोहम्मद दाऊद। अच्छा, मोहम्मद जी बताएं कि का लागत रौरा बहुजन समाज पार्टी के कार्यालय के उद्घाटन होल बा, रौरा आइल बानी, कहाँ तक देखत नहीं पार्टी के स्थिति बरौली में?
पार्टी की स्थिति बहुत मजबूत बा। शाह आलम भाई के एकदम जीत निश्चित बा अब की बार। कहाँ से आयल बन रहे बरौली में? चकमंजन से। मेरा नाम हरेंद्र राज है। हरेंद्र जी, का देखता नहीं बहुजन समाज पार्टी के स्थिति जौन बा बरौली में कितना मजबूत बा? बरौली के जौन स्थिति बाटे वो बहुत दयनीय बाटे। आज के स्थिति में हम लोग शाह आलम भाई को चयनित करने जा रहे हैं। अगले समय में आगामी हमारे विधायक यही बनने वाले हैं, क्योंकि हर नया चेहरा जनता देखना चाहती है। जो इस वर्तमान विधायक हैं उनसे अपेक्षित लोग हैं, उनको चेंज करना चाहती है और नया हमारे ऐसे नेता होना चाहिए, ऐसे विधायक होना चाहिए जो विकास का काम करे। जो विकास अभी ठप हो गया है, जो एक बिल्कुल ख़त्म है, वो इस चीज़ को हम लोग लाना चाहते हैं इनके माध्यम से। हमारे सबसे बड़ा कमी मौजूदा विधायक में का बा? सबसे बड़ा कमी ये बा कि विधायक जी बरौली के विधायक हो करके अब पटना में जाके बैठ जाता नहीं। कहाँ के हमन पता बरुआ? सिवान जिला के बानी हुआ के पटना में रघुवे ने चुनले बने जी, तो रघुवे ने चुनले बने, विधायक रघुवे ने बनौले बाटे। लेकिन ये गलती दोबारा ही जनता अब दोहरावे वाला नहीं है। जनता ना दोहराई ना। क्या नाम पड़ी जी जीत बहादुर राम। जीत बहादुर राम जी, का मन में चलता है बहुजन समाजवादी पार्टी कितना मजबूत स्थिति में बा आसपास के रुआ क्षेत्र में जहाँ रुआ रहता नहीं, घूमता नहीं, देखता नहीं? बताएं। बहुजन समाज पार्टी आज पूरा क्षेत्र में, बरौली क्षेत्र के कोना कोना में हर जगह जौन पहुंच चुकल बा, झंडा पहुंच चुकल बा। आ सारा लोग, सर्व समाज के लोग, सर्व समाज में जो गरीब तबका के लोग बा, सर्व समाज मिल के आज एक एगो नारा उठावता है कि दोनों विधायक आज तक शोषण ना छोड़ करके आज तक विकास के कोनो काम नहीं के कैले कोनो समाज के। तो सब समाज के युवा साथी और सब लोग मिल के ये निर्णय ले ले बा कि युवा साथी हमारे शाह आलम भाई यहाँ के सामाजिक संस्था के द्वारा समाज के हित में काम करी ले। तो सब लोग ठान ले बा कि अब की बार शाह आलम भाई के जौन बा कि पूर्ण से बहुमत से यहाँ जौन बरौली के विधानसभा से जिता के और विधानसभा में भेजी।